देख ले, सारे डोबरे न्यूए पड़े हैं सबेर के, न्यू भी कोनी महाराणी बासण भी धो देगी। पड़े रहण दे परा नै, आग लागण दे। देख क्यूकर मेरे भरोसे बासण छोड़ के पड़ी है, आराम तै सोण लाग रही, जणू इसकी माँ आवेगी मांजण। चल नौकराणी ले आंदी अपने पीहर तै फिर जाके। क्यां तै लाग रही है बासण फोड़न में? क्यां तै लाग रही, तन्ने दिखे कोनी थे ये सारे दिन के बासण पड़े भी, धो दूं? सवेरे मैं मांज के गई थी, एक टाइम के तो मांज सकै है। अच्छा, ये मना कर दिए फिर मैं। तू ज्यादा ना अपने आप नै न्यू समझा कि मैं घर की बड़ी बहू हूँ, बड़ी के न्यू चौधर जमावेगी तो। ना फिर तू छोटी है तो काम कोनी करना तन्ने घर का, सारा दिन सोना सोना है। छोटी करण लाग रही, जितना मेरा बांडा काम है, आधा तो तू भी कर सकै है। बांडे का के काम है, ले साझे का कुछ भी दिखे वही कर ले काम, बांडा के रे काम का। मेरे पे ही मंजदे हैं डोबरे, जे इतनी चौधर जमावेगी। तेरे पे नहीं मंजदे हैं, नहीं फिर मेरे पे भी नहीं मंजदे हैं, कर ले अपना काम। मेरे पे भी नहीं मंजदे, फिर पड़े रहण दे। इतनी किलकी मार के क्यों बोल्या करो, आधा गाम में आवाज जा थारी। फिर माँ, मैं करूँ के सारा काम? सबेर के डोबरे पड़े, उसने दिखदे कोनी भाई, ये डोबरे भी साफ करने हैं। जाकर आराम तै पड़ी रहेगी, चाहे फोन देखे जाओगी, यही काम रह लिया बस उसने। हाँ, ये हाथ जोड़ के कहूँ बेटी, बसा लो इस ढूंढ नै। तू फिर भी बड़ी है, वा तेरे तै छोटी है। फिर माँ, मैं बड़ी हूँ तो फिर मेरा सारा काम मैं ही करूंगी, वा नहीं कर सकती काम? वा भी तो इस घर की बहू होगी। करना भी पड़ जे बड़ी नै, वा छोटी है, तू समझ ले। अच्छा, मैं समझे जाऊं, सारी जगह मैं समझे जाऊंगी। बड़े छोटे नै समझना पड़े बेटी, बसा ले इस ढूंढ नै, हाथ जोड़े थारे आगे। बड़ी ए समझा कर, वा छोटी तेरे तै बालक। मेरे पे कोनी सारा काम बनदा, और ज्यादा वो नहीं, अपना आप कर ले कर। हाँ ए, मैं जाई कर आई, मेरा किमे घस गया, और जै न्यू रल मिल के काम कर ल्यो, कुछ बिगड़ा थारा? बे माँ, एक बात बता, वो जुकर मेरे पै चौधर जमावे नी, क्यूकर ओटूंगी मैं उसकी ये बात? इब एक के टाइम के कोनी मांजे मन्ने, उन्ने सारे बासण फेंक दिए तले। कोई घसदा कोनी बेटी, काम करणिया मरया नी करदा। रल मिल के सुथरी बसोगी। मांज लिया करो, वो तू डोबरे मांज लिया और कर लेगी, फूक लेगी, कह तो लिया, तू बड्डी है, वा छोटी, समझ ले। मैं उसकी बहुत ओट रही हूँ माँ, बड्डी है जे के मन्ने जमा जान तै मारेगी, और मन्ने कदे गुस्सा चढ़ गया नी, फिर देख लिए मैं क्या कर दूंगी। हाँ, रगड़ देगी चोटी पकड़ के उसकी। रगड़ दूंगी कहता नहीं, जो वो मेरे तै इतने बड़े बड़े बोल बोले। इनमें कुछ नहीं आनी जानी, रगड़न में झगड़िया में। काम कर लिया करो, मैं जाई मेरा के घस गया, रल मिल के न्यू काम कर लिया करो बेटी, सुथरी लागो दूसरयां नै भी। फिर वा मांज देंदी, उसका के घस जंदा? ये छोटी सी बात को ना रानी गहन बना दिया जमा। वा कोनी समझदी, तू समझ ले बेटी। रहन दे, तू भी उस बड्डी की मेर लेवे, मेरा तो कोई कोनी। देख किस तरह सोण लाग रही है। खड़ी हो, टाइम देखे तने, के टाइम हो रहा है? वो सारा काम पड़ा है, तेरा बाप करना होगा। एक तो मैंने पहला भी कही थी, मैं इब भी कहूँ, मेरे घर क्यां पे ना जाया कर। क्यां तै कोन जाऊं तेरे घर क्यां पे? तेरा बाप दो तीन नौकरानी भेज देंदा फिर। भेज भी देगा मेरा बाप नौकर, तेरी औकात कोनी नौकर लाण की। हाँ, लाण की औकात कोनी, तेरे बाप की औकात कोनी है भेजण की। तेरे माँ बाप ने यही शिक्षा दे रखी है कि तू 12-12 बजे उठी है, टाइम दिखा तने, के टाइम हो रहा है? मैं पहला भी कहूँ थी अर इब भी कहूँ हूँ, अपनी लड़ाई में मेरे माँ बाप ने ना बीच में ल्यावे, नहीं बेरा नहीं मैं क्या कर दूंगी। इस घर पे इतना रोब ना जमावे, तू छोटी है तो छोटी बन कर रहो। मेरी सुन ले बात, जितना हिस्सा तेरा है नी इस घर में, उतना मेरा है। मैं किसी के बाप की कोनी सुनती। आज नू क्यूकर बैठी बांगा मुंह करे? आए, के होया? समझा ले बे माँ उसने, आज मेरा सवेरे सवेरे दिमाग खराब कर दिया, सोण भी नहीं देंदी चैन तै। के कही थी तेरे तै? मैंने तो कोसे कोसे, गेले मेरे घर क्यां ने भी कोसे। मेरे घर क्यां ने इतनी भुंडी गाल देण लाग रही थी। अपने घर क्यां के बारे में कौन सुन लेगा न्यू? उसके नहीं घर के हैं, उसके नहीं माँ बाप है। समझाई थी बेबे, वा भी बतेरी समझाई, उसके लागदी एक भी। मैं तो तन्ने न्यू कहूँ, छोटी तू समझ ले बेटी, वा बड्डी नहीं समझदी तो। छिक ली मैं तो समझा समझाता हमने, ना वा मानदी ना तू मानती। वो छोरे तो इसे लकड़े करता है, तम तो थम भी नहीं थमदी। मैं तो थारा बीच में आएगा तंग पैगी। फिर बे माँ, तन्ने उसते इतनी छूट दे क्यां तै राखी है? ना तो उसते छूट दे राखी और ना तेरे ते दे राखी मैं तो छूट। घणी तंग पैगी मैं तो थारा बीच में आएगा। बे माँ, मैं तो पहले कहूँ, जे इब उसने मेरे घर क्यां के बारे में कुछ कह दिया, पर ना तो मैं रहूंगी, ना वा रहेगी। सीधी सी बात है। तम रल मिल के काम कर लिया करो, के कहेगी वा? कोनी मानदी वा, चै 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 चै, जमा दिमाग खराब कर दिया, सवेरे सवेरे उठा दी मैं। क्यां तै मैं सो कोन सकदी आराम कुछ तो समझो, बहू अगला घर आया कर ना, बहू बन के कुछ तो समझा कर। तम बहू भी बन ली, बड़ी छोटी कुण सी ए भी हो, फिर कुछ तो समझो जब बसोगी तामें। हर बार बड्डी है, बड्डी है, बड्डी है, जो मेरे सिर पे नू चढ़ कर रहेगी, मेरा कुछ हिस्सा कोनी इस घर में। ना वा बड्डी समझदी, ना तू समझदी, और कुकर समझोगी? से छोरे लकड़े हैं करता बाहर, मैं तो तमने जमा तंग बना दी, खुली होगी तम तो, ऊपर को फिर गई जमा सिर का। मैं तो इसी भी इन छोरियां ने फोन करके कह दूं, घर बगड़ जाए, 1 मिनट लाग गए। और के काम घर का, मैं तो एकली कर ल्यूं, जो राजी बीजी रह ल्यो तामें। मिलकर न कट्ठी दोनों दुरानी जेठानी, 1 मिनट में बन जे राजी सलामत, सुथरी लागो काम कर द्यानी। हैं, काम का के करना, फिर ये तो ऐसा वैसी खसीम खसिया, बजाई बजुई रहे जूत। बड़ा जीव तेरा तंग पै ली मैं तो इस काम ने, काम, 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 काम। अब तो महारानी झाड़ू काढण लाग रही है, फिर मेरा कमरा क्यों छोड़ दिया? सवेरे तने मेरे जूठे बासण मांजे थे? फिर मन्ने नहीं मांजे, माँ ने तो मांजे थे। फिर तेरी माँ पे मरवा ले झाड़ू भी, मैं क्यों मारूं? तो है ना, एक तो थोड़ी औकात में बोल ले कर अपनी। तेरे माँ बाप ने तेरे तै कोनी सिखाया के कुछ, बेअकली है। मैं पहला भी कहूँ थी, इब भी कहूँ, मेरे घर के ना निके मैं कह देगी। तो सीधी होके झाड़ू काढ ले। सुबेरे तो शाम होगी, कुछ धंधा कर ल्यो। माँ, सारा काम मैं करूंगी के? वा भी तो कुछ कर सके है। अब सारा मन्ने ही करना है। दोनों जणी रल मिल के कर ल्यो काम है। तू फिर भी बड़ी है, समझ ले, वा तेरे तै छोटी है। फिर मैं बड़ी हूँ, छोटी ने कुछ कोनी करना के? अब बड़ी ए कर ले सारा घर का काम, तो उसने कोनी कहंदी के कुछ भी। आवेगी मेरे तै कहेगी, बड्डी है, बड्डी है। बड्डी हूँ के फिर मैं सारा को पीसण क्यों? बड्डी ने फिर भी समझना पड़या करे, वा तेरे तै छोटी है। रल मिल के दोनों कर लिया करो काम। बे माँ, मेरे पे नहीं बनदा इब कुछ भी। ए बेबे, मैं भी थारे तै तंग पैगी। जो कुछ तमने करना है नी, कर ल्यो, घणी तंग पैगी मैं तो थारे तै। प्रीति बेटी। हाँ माँ। तू फिर भी छोटी है, समझ ले बेटा, तू कर ले कुछ काम। वा बड्डी है, वा कुछ काम कर ले, अर तू ज्यूकर छोटी है तो मैं भूंडी लागदी हूँ तेरी कान्या, तू कुछ कोनी काम करदी। फेर माँ, मैं पूरी कोशिश करूँ अपनी तरफ तै, जितना काम मेरे पे बणै मैं कर दूँ, पर न्यू रोब जमावै, आकड़ तै बोलै, न्यू कौन झेल लेगा माँ? वा तो सारा ए करै है धंधा, फेर तू क्यां ए कोनी हाथ लांदी? बे मैं के करूं, के नहीं, कुछ नहीं समझ में आंदा। ए बेटी, थोड़े ए दिन रुक ज्यो, कंपनियां में पक्के होण आळे हैं, तू आपणा बिक जे, वा आपणा बिक जेगी, तू न्यारी रहिए अर वा न्यारी रहेगी, तो हम दोनों राजी। फिर माँ, तू कुड़ै रहवेगी? मैं तो उरे रह ल्यूंगी इसे घर में, इसी टेंशन होंदी नी तमने। ये रोले कोनी करो थी रोजे, ये जुलूसे कोनी दिखाओ थी लोगां ने। ए बेटी, तन्नै कहूँ, खुद सोचणा है तन्नै, अपणे घर क्यां की इज्जत क्यूकर बण्या करै। तन्नै एक बात कहूँ मैं, अपणे घर क्यां नै तू ए देख सकै भाई, क्यूं माटी में मिलाऊं मैं, इज्जत करणी किसी होवै अपणे घर क्यां की। फिर माँ, बार बार मेरे घर क्यां नै भूंडे कहवै, मेरे घर क्यां नै, मेरे पे या बात कोनी उठदी बस। इब आगे तन्नै समझणा है भई क्यूकर घर क्यां की इज्जत बण्या करै। सोच समझ के, तू फेर बहू है इस घर की, सोचेगी तू क्यूकर बणाया करै अपणे घर क्यां की इज्जत, तू ए मिलवा रही है अपणा। इब आगे तन्नै सोचणी है बेटी या बात। ले मैं तो कह चाली, इब वो तमनै सोचणा है, उजड़ना है कि बसणा है। ठीक है, भी आए रह लेगी इस घर में। मैं तो न्यू सोचूं थी, चल मेरी छोटी बाहण की ढाल राखूंगी इसने, मन्नै के बेरा था मेरे गेल्यां बैंस लाण लग जाएगी। हाय, मेरी माँ आगे बताऊंगी जाके, वो देख रिंकू की बहू तो घर छोड़ के जावै, मजे आ जाएंगे, काचे कट जाएंगे जमा। कड़ै जा बेबे? तू न्यूए चाहवै थी नी, मैं उरे तै लिकड़ जूं घर तै, तू ए बस लिए बीच में। बेबे, मन्नै माफ कर दे, मेरे पै जमा गलती होगी। मन्नै कोनी बेरा था, मैं खुद का घर नै उजाड़न लाग रही हूँ। मैं तन्नै अपनी छोटी बाहण सोच्या करूँ थी, समझाया करूँ थी, तन्नै एक भी नी लागी, तू ऊपर ऊपर ले करे थी सारी बात तन्नै। ठीक है, तू ए रह लिए। ना बेबे, तू अपना घर ना उजाड़ै, देख लोग हंसाई करेंगे जमा। मेरे भी अब बात समझ आगी कि इब आपां दोनों नै घर बसाणा है मिलके, कोई पड़ोसी कोनी आंदा अपना घर बसाण। बेबे, तू मन्नै माफ कर दे, जे आज तेरी सगी बहन होंदी मेरी जगह, तो उसनै भी तो माफ कर दी। तू अपनी छोटी बहन समझ के मन्नै माफ कर दे, आगे तै मैं इसी कोई गलती कोनी करूंगी। छोटी बाहण तो मैं तन्नै समझ्या करूँ थी, फेर तन्नै कोनी मैं समझी बड़ी बाहण। फेर तू न्यू घर छोड़ कर ना जावै, मेरे पे कोनी घर में कल्ली में रह जावै। तू चाहवै न्यूए थी, मैं उरे तै लिकड़ जूं। तू इब मन्नै माफ कर दे, बस मैं या ए चाहूँ हूँ। ठीक है, फेर तू रोवै ना, चुप हो। कोई बात नहीं, आपां रल मिल कर रह्या करांगे। और माँ नै भी बहुत चिंता रहवै है। ए बेटी, मैं तो न्यूए चाहूँ थी, खुशी खुशी रहो नी, मेरा भी जमा हौसला बढ़ै। जमा मेरा तो जी काहल पै रहा था, आज मेरा जी लग गया बेटी, जमा खुशी रह। माँ, मन्नै भी बहुत खुशी हुई। हाँ, मन्नै तो खुशी आज होई, न्यू रहा करो, न्यू मिलके रहा करो। माँ, इब तू टेंशन ना लेवै, माँ, हम दोनों बहू जमा ठाट का घर बसावांगे। फेर न्यू रहा करो, तामे जब खुशी आवै, टेंशन में मेरा भी कुछ